मरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 सेनुरा सजाई लेलही ससुरा तू चली गेलही सेनुरा सजाई लेलही ससुरा तू चली गेलही तो कहबो की जाने मरवा के पास पकड़ हम कान छिके जा तो कहबो की जाने मरवा के पास पकड़ हम कान छिके जा। हथियागार मरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 ढेर दिन बीती गेलई तुहार संदेश नहीं एलई मरलो की जिहलो हम गे तुहार दया नहीं भेलई ढेर दिन बीती गेलई तुहार संदेश नहीं एलई मरलो की जिहलो हम गे तुहार दया नहीं भेलई जोहिया से साथ छोड़लही हमारा तू छोड़ के गेलही तो कहबो की जाने मरवा के पास पकड़ हम कान छिके जा तो कहबो की जाने मरवा के पास पकड़ हम कान छिके जा। हथियागार मरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 रहो मजबूरी तोरा रही हम तोहरा लेखारा जाके तू पिया के कोरा दिल तू याद के जहरा किया बाद में रहो मजबूरी तोरा रही हम तोहरा लेखारा जाके तू पिया के कोरा दिल तू याद के जहरा अपन तू घर बसलही धर्मेंद्र के जब से छोड़लही कहबो की जाने मरवा के पास पकड़ हम कान छिके जा तो कहबो की जाने मरवा के पास पकड़ हथियागार मरौना सुपौल। मोबाइल नंबर 86 35 76 75 1।